बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद करता हूँ सब अहबाब खैरियत से होंगे। कमर हुसैन आपकी खिदमत में आज फिर हाजिर है अपने चैनल आज की सुनहरी बात के साथ। आज जो मैं किस्सा आपको सुनाने जा रहा हूँ वो ना कोई रिवायती है और ना कोई हिकायती किस्सा है, बल्कि वो मेरे एक दोस्त हैं लाहौर में जिन्होंने मुझे सुनाया और मुझे वो वाक़या इतना पसंद आया कि आज मैंने सोचा कि मैं उसको आपसे शेयर करूं। लाहौर में एक हमारे बहुत ही करम फरमा बड़े पुराने दोस्त रहते हैं। उनका बयान करना है कि वो गुज़िश्ता 20-22 साल से सुबह के वक्त जैसे आम तौर पे हम आप चहलकदमी या जॉगिंग के लिए जाते हैं, तो उनका भी रूटीन था कि वो सुबह जॉगिंग के लिए जाया करते थे। तो कुछ अरसे से उन्होंने महसूस किया कि एक बहुत बूढ़े से आदमी, कोई 90 साल उनकी एज होगी, सफ़ेद उनके बाल थे और ज़रा उनकी कमर उमर झुकी भी नहीं थी। लगता था कि ज़िंदगी में उन्होंने कोई ऐसा सख्त मेहनत या काम अंजाम दिए हैं कि उनकी ना कमर झुकी, ना वो इतने 90 साल के लगते थे। तो वो जब उनके पास से गुज़रते थे तो इतनी बड़ी उम्र के होने के बावजूद वो उनको बड़ी ज़ोर से कहते थे अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। तो उनका कहना है कि मैं बड़ा हैरान होता था कि ये मुझे क्यों सलाम करते हैं, मैं तो इनसे बहुत छोटा हूँ। ज़ाहिर है वो कोई 50 प्लस के होंगे। तो अब एक 25-30 साल का आदमी जो उनसे बड़ा है वो उनको सलाम में पहला तो उनको बड़ी हैरत होती थी। उनका कहना है कि एक दिन ऐसा इत्तफाक हुआ कि मैं जब लाहौर के जिम खाने गया तो वहाँ पर वो बुजुर्गवार अपनी बूढ़ी सी बेगम के साथ बैठे हुए इंग्लिश अखबार पढ़ रहे थे। तो मैं जानबूझ के जाके उनके पास बैठा। उन्होंने जैसे ही देखा कि मैं उनके बराबर आके बैठा हूँ तो उन्होंने मुझे कहा अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैंने कहा वालेकुम अस्सलाम। फिर मैंने उनसे सोचा कि कुछ मुझे इनसे गुफ्तगू करनी चाहिए। तो मैंने कहा कि सर मुझे आपसे एक सवाल करना है। कहने लगे जी पूछिए। कहने लगे मैं सुबह के वक्त जो है वो जॉगिंग करता हूँ और आप भी आते हैं। आप शायद मुझे पहचाने नहीं, लेकिन आप जिसके पास से भी गुज़रते हैं उसको आप बड़े ज़ोरदार अंदाज में कहते हैं अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मुझे भी कहते हैं, हालांकि ना आप मुझे जानते हैं ना पहचानते हैं और उम्र में तो मैं आपसे बहुत छोटा हूँ। तो वो मुस्कुराए और उन्होंने कहा कि इसकी एक वजह है। तो मैंने कहा बताइए। तो उन्होंने फिर किस्सा सुनाया कि मैं आर्मी से रिटायर्ड एक मेजर हूँ और जब मैं आर्मी में था, ज़ाहिर है कई साल पहले, 40 साल 50 साल पहले, जब मैं जवान होता था और अपने कैरियर के पीक पर था, तो मेरी एक आदत थी कि मैं मजाक में, गुस्से में दोस्तों के दरमियान बैठ के अब्यूज़ किया करता था, यानी गालियाँ दिया करता था तफ़रीहन। तो दोस्त जानते थे कि इसको आदत है अब्यूज़ करने की। जब तक मैं गाली देकर बात नहीं करता था मुझे चैन नहीं आता था। तो मैंने अपने पास एक लड़के को ड्राइवर रखा जिसका नाम सफदर था। सफदर मेरे पास 5 साल उसने काम किया। बहुत अच्छा आदमी था, नज़र झुका के रखता था, कभी उसने कोई बदतमीज़ी नहीं की, कभी कुछ नहीं किया। तो एक मर्तबा मैं एक आर्मी की ही एक तकरीब थी और वहाँ से जब मैं रात को वापस आ रहा था 1-1:30 बजे, तो बहुत तारीफ़ें समेट कर जब मैं अपनी गाड़ी में बैठा और सफदर ने गाड़ी को स्टार्ट किया तो रिवर्स करते हुए, हालांकि बड़ा मशाक ड्राइवर था वो, उससे गाड़ी एक गमले से टकरा गई और वो गमला टूट गया।
میں نے حسب معمول گاڑی سے اتر کے دیکھا اور صفدر کو بہت بری بری گالیاں 2-4 بڑی بڑی دیں. تو صفدر نے مجھ سے کہا کہ سر جی گالی نہ دیں پلیز، گالی نہ دیں. لیکن میں کہاں رکنے والا تھا، گالیاں دینا تو میری عادت ہی تھی. جب وہ میرے ساتھ گھر آیا تو اس نے چابی میرے ہاتھ میں پکڑائی اور مجھ سے کہا کہ میں آپ کے یہاں نوکری نہیں کر سکتا. جبکہ میں اس کو اس زمانے میں، جبکہ گریڈ 21-22 کے ملازم کی تنخواہ 700-800 روپے ہوتی تھی، میں اس کو 1600 روپے تنخواہ دیا کرتا تھا، ڈبل. یعنی جو بیوروکریٹ تنخواہ لے رہے ہوتے ہیں ان سے تنخواہ اس کی زیادہ تھی. کھانا بھی اس کو گھر سے ملتا تھا دونوں وقت کا. انیکسی بھی اس کے بچوں کو لے کر دی ہوئی تھی رہنے کے لیے. اور کبھی کبھار تو وہ جہاز میں میرے ساتھ کراچی، لاہور، اسلام آباد بھی جایا کرتا تھا. ڈرائیور تھا ظاہر ہے میرا. تو مجھے بڑا اس پہ غصہ آیا. میں نے کہا دفع ہو جا. وہ چلا گیا. میں جو سونے لیٹا تو میں سوچ رہا تھا کہ صبح تک اس کا دماغ درست ہو جائے گا. اس کو اتنی تنخواہ اور اتنی چیزیں اور اتنی مراحت کون دے گا. تو صبح جب میں سو کے اٹھا تو میں نے کہا صابر کو بلاؤ. تو نوکر نے بتایا کہ صاحب صابر تو رات کو چلا گیا. کہ چلا گیا کہ ہاں، اس نے رات کو 1-1:30 بجے جو ہے وہ کوئی لے کے آیا گاڑی اپنا سامان لادا اس میں اور بچوں کو لیا اور اس نے کہا کہ صاحب کو بتا دیجیے گا کہ میں نوکری چھوڑ چکا ہوں، میں جا رہا ہوں. مجھے بڑی حیرت ہوئی کہ یہ کیسا بیوقوف آدمی ہے. لیکن صابر اپنی اس حرکت کی وجہ سے کہ اس کو اتنی مراحت ملی ہوئی تھی، اتنی بڑی تنخواہ اس کو مل رہی تھی، وہ مجھے یاد رہ گیا. کچھ عرصے بعد میں نے کسی سے پوچھا کہ اس کا کچھ پتہ ہے لوگوں سے آس پاس کی، تو پتہ چلا کہ وہ دھرم پورہ میں کسی چھوٹے سے گھر میں شفٹ ہو گیا ہے. میں نے اپنی وائف کو ایک دن لیا اور اس کا گھر ڈھونڈتے ہوئے اس کے گھر پہنچ گیا. اس کی وائف دیکھ کے میں بہت خوش ہوئی. صابر خوش ہوا. اس نے مجھے اپنے گھر میں بچھی ہوئی چارپائیوں پر بٹھایا، چائے پلائی. تو میں نے اسے کہا کہ صابر تو نوکری کیوں چھوڑ آیا، تو کیسا پاگل آدمی ہے. کہنے لگا سر جی مجھے گالی پسند نہیں ہے، آپ گالیاں دیتے ہیں، اس سے میری عزت نفس جو ہے وہ مجروح ہوتی ہے، تو میں آپ کے یہاں نوکری چھوڑ دی. میں ہنسا. میں نے کہا وہ پاگل، گالیاں تو میں ان کو دیتا ہوں جو میرے اپنے ہیں، جن کو میں اپنا سمجھتا ہوں. ان کو تم نے دیکھا ہے، میں تو اپنے دوستوں کو بھی گالیاں دیتا ہوں. کہنے لگا وہ آپ دیتے ہیں لیکن میری اس سے عزت نفس خراب ہوتی ہے. میں نے کہا اچھا تو ایک کام کر، تو دوبارہ آ جا، میں تجھے 2000 روپے تنخواہ دوں گا. صابر مسکرایا اور اس نے مجھے جواب دیا کہ صاحب جی میں واپس آ جاتا ہوں، آپ مجھے تنخواہ بھلے 800 روپے دیں لیکن وعدہ کریں کہ آپ مجھے کبھی گالی نہیں دیں گے، کیونکہ گالی سے میری عزت نفس مجروح ہوتی ہے. تو میں وہاں سے اٹھ کے آ گیا. میں نے کہا تیری مرضی ہے. تب بھی وہ نہیں آیا 2000 کی آفر پہ بھی. 1 مہینے بعد جب میں نے پتہ کیا تو پتہ چلا وہ دھرم پورہ چھوڑ کے کہیں جا چکا ہے. 40 سال ہو گئے صابر کو میرے پاس سے گئے ہوئے. تو اس کے بعد میں نے غور کرنا شروع کیا کہ میرے آس پاس کتنے صفدر ہیں جن کے ساتھ میں یہ حرکت کرتا ہوں. تو پھر میں نے اپنا ایک معمول بنایا. میں نے گالیاں دینا بند کر دی اور جو بھی مجھے مسلمان کہیں راستے میں ملتا ہے، میں اسے جانتا ہوں یا نہ جانتا ہوں، وہ مجھ سے چھوٹا ہو یا میرے برابر ہو، میں اس کو کہتا ہوں السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. اور میں آج بھی صابر کو ڈھونڈتا ہوں. اگر صابر آپ کو کہیں مل جائے یا مجھے کہیں مل جائے تو میں اس سے کہنا چاہتا ہوں کہ صابر تو اس زیادتی پہ مجھے معاف کر دے. ناظرین، اس واقعے سے مختصراً عرض کروں کہ ہمیں درس یہ ملتا ہے کہ دنیا میں ایک تو ابیوز کرنا تو بہت ہی بری عادت ہے، ہمیں بالکل ابیوز نہیں کرنا چاہیے.
गालियाँ देने वाला या गाली दे के बात करने वाला कोई अच्छा शख्स नहीं लगता। लोग मजाक में बहुत गालम गलोच करते हैं आपस में, और ये एक आम सी हमारे यहाँ रिवायत भी है, लेकिन इसका हमें ख्याल रखना चाहिए कि हम मजाक शुस्ता अंदाज में भी कर सकते हैं, तहजीब के दायरे में भी कर सकते हैं। ज़रूरी नहीं है कि आप अपने हम उम्र दोस्त को अगर गाली देकर बात करें तो आपकी उससे बहुत फ्रैंकनेस ज़ाहिर होती है। दूसरी बात ये कि साबिर ने उन साहब को ये दर्स दिया कि इज़्ज़त नफ्स के मुकाबले में पैसा और मराद कोई चीज़ नहीं है। उस ज़माने में जबकि उसको 1600 रुपये तनख्वाह मिलती थी और एक ग्रेड 21-22 के आदमी की तनख्वाह 800 रुपये होती थी, वो उससे ज़्यादा कमाता था, उसको खाना भी फ्री मिलता था, उसको रिहाइश भी मिली हुई थी, वो जहाज़ के टिकट भी फ्री बैठ के अपने बॉस के साथ शहर शहर घूमता था। उसने इन सारी चीज़ों को लात मार दी और उसने बहुत अच्छा जवाब दिया कि आप मुझे 2000 तनख्वाह ना दें, आप मुझे 800 रुपये तनख्वाह दें, लेकिन आप मुझे गाली ना दें, क्योंकि इससे मेरी इज़्ज़त नफ्स मजरूह होती है। तो मेरी आज की वीडियो का मौजू भी है इज़्ज़त नफ्स, और हमें एक दूसरे की इज़्ज़त नफ्स का बहुत ख्याल रखना चाहिए। अगर हम दूसरे का एहतराम करना सीखेंगे, याद रखिए अगर आप दूसरे का एहतराम करेंगे तो जवाब में आपको इज़्ज़त और एहतराम ही मिलेगा, क्योंकि ज़िंदगी जो है वो टेनिस के बॉल की तरह है। आप जितनी तेज़ी से उसको दीवार पे मारते हैं उतना ही फास्ट उसका रिबाउंड आपको मिलता है। तो ज़िंदगी में आप जितनी तेज़ी और जितनी अच्छाई के साथ दूसरे को इज़्ज़त देंगे उतना ही उसका सिला भी आपको मिलेगा। और जितना आप अब्यूज़ करेंगे या गंदी बातें करेंगे तो वही आपको गुनाह तो मिलेगा ही मिलेगा, आखिरत में तो उसका जवाबदेह होना ही पड़ता है। लेकिन इस दुनिया में भी आप एक ऐसी एज में जब आएंगे, मैच्योर एज में, तो आप सोचेंगे कि आपने ये सब गलत किया। अपना ख्याल रखिए, अल्लाह आपको आसानियाँ अता फरमाए और आसानियाँ तक़सीम करने की तौफ़ीक़ अता फ़रमाए। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।